சரி சரி. امن جو نوبل انعام ماڻيندڙ ملالا يوسفزئي پاڪستان جي ٻوڏ سٽيل علائقن جو دورو ڪرڻ جي پهرين مرحلي ۾ دادو ضلعي جي علائقي ڇندڻ پهتي. سنڌ جي صحت واري وزير ڊاڪٽر عذرا پيچوهو ۽ تعليم وارو وزير سردار شاهه ساڻس گڏ هئا. ملالا جوهي تعلقي جي ٻوڏ متاثر علائقن جو دورو ڪيو ۽ رليف ڪئمپس ۾ به پهتي، جتي هن ٻوڏ متاثر عورتن ۽ ٻارڙن سان ڪچهري ڪئي ۽ هنن جا مسئلا معلوم ڪيا. ملالا يوسفزئي چيو ته سنڌ ۾ ٻوڏ وڏي تباهي آندي آهي ۽ متاثر ٿيل لکين ماڻهن جي مدد لاء سنڌ کي گهربل فنڊز نه ڏنا ويا آهن. मैं बताना चाहती हूँ कि फंडिंग की बहुत कमी है, हमेशा किल्लत होती है चीज़ों की, चाहे वो दवाई हो चाहे वो दूसरी सहूलियात हो। तो हम तमाम सबसे गुजारिश क्या करना है? ये रिकॉर्डिंग ब्रीफिंग रिकॉर्ड होगी सर, चलेंगे चैनलों पर। इमदाद है वो जल्द अज जल्द फराहम करें लोगों को और उनकी, मेहरबानी करो ब्रीफिंग सर। सब ज़रूरत है यहाँ पर लोगों की सहूलत की, लोगों की मदद की, क्योंकि बहुत ही मुश्किल वक्त से गुजर रहा है ये पूरा मुल्क। देखिए जितने गाँव जितने इलाके डूब चुके हैं पानी में, बिल्कुल यकीन नहीं आ रहा। लोगों के घर, लोगों के खेत सब कुछ डूब गए हैं और इस वक्त पे हमें हम ख़वातीन और बच्चे भी इससे बहुत ज़्यादा मुतासिर हैं। बहुत सारी बच्चा जो है वो अपनी तालीम से महरूम हो जाती है, ख़वातीन के सेहत पे इसका बहुत बुरा असर होता है और हमें पता है कि कितनी ख़वातीन प्रेग्नेंट होती हैं, उनके लिए एक सपोर्ट सिस्टम की ज़रूरत होती है। सिंध जी सेहत वारी वज़ीर अज़रा पेचूहो मलाला यूसुफज़ई खे सूबे अंदरि ॿोॾ मुतासिरनि लाइ सिहत जी सहूलियतुनि बाबति ब्रीफिंग ॾिनी। तालीम वारे वज़ीर सरदार शाह मलाला खे ॿुधायो त बरसातनि ऐं ॿोॾ सबबि हज़ारें स्कूल बंदि थी विया ऐं लखें ॿारनि जी तालीम मुतासिर थी आहे। मलाला यूसुफज़ई ॿोॾ मुतासिरनि ऐं सिंध सरकार खे ख़ातिरी कराई त हूअ संदन आवाज़ दुनिया जे हर फोरम ताईं पहुचाईंदी। சரி சரி.